अच्छा ठीक है। अच्छा है भैया, हाँ हम गायक कुमार चंद्रशेखर तमाम भोजपुरिया श्रोता समाज के हार्दिक अभिनंदन कर रहल बनी। हाँ हमार जितना भी भोजपुरी बोले वाला बा, सुने वाला बा, चाचा पितिया माता बहन बेटी जे भी जावा, हाँ सबके गोड़ छुके गोड़ लागत नहीं। हाँ आज हमनी के पूरा समाज जुट रहल बा। हमारे नाल पर राजू भैया उपस्थित बानी बलेसरा गांव से, हमारे बागी बलिया के धरती से जो उनके नाम पूरा फेमस बाब सांवरिया जी, हमारे कोरस पर दोनों भाई बैठल बने, मिंटू भैया और अजीत अंजाना भैया जी बैठल बने, और हमारे मेन गुरु जी जन रिकॉर्डिंग कर रहल बने शेखर शर्मा जी, इनके स्टूडियो समझी गा रहल बा। आपके सबके बीच में हमारी कैसेट जा रहल बा। आशा न पूर्ण विश्वास बा कि हमारी एल्बम के प्यार दुलार जरूर दे। एक जानी के राजू भैया के मेहरारू कहत का बड़ी, राजू भैया खासा सूता तरे, आई खासा खटिए तुरत रे। इनकर मेहरारू कहतरी कि ए जी सब काम होता खेत में, और वही खटिया तुरतनी, और सब भिंडी थी भइल बा, झाला लागी जाता। है धूप जाम गल बेकर के छीली। हाँ तो कैसे कहतिया कि अरे भौजी भिंडी तुरे गईली, अरे भैया से खिसिया के, रामा भैया से खिसिया के, रामा भैया से खिसिया के, कि खजुआवत बाड़ी कि कहवा हाथ लगा के, कि अरे भौजी भिंडी तुरे गईली भैया से खिसिया के, भौजी भिंडी तुरे गईली भैया से खिसिया के, रामा भैया से खिसिया के, रामा भैया से खिसिया के, खोजुआ हवा तो बाड़ी कहवा हाथ लगा के, खजुआ हवा तो बाड़ी कहवा हाथ लगा के। और का कहतरी, अरे अपने से कोड़ेली, अरे अपने से बोवेली, हुनवे से सब कमवा मिनटों में करेली,
अपने से बोवेली अरे अपने से कोड़ेली फोनवे से सब कमवा मिनटों में करेली पूरा खेत साफ कैली खुरा भी लगा के पूरा खेत साफ कैली खुरा भी लगा के राम खुरा भी लगा के खजुआवत बाड़ी कहवा हाथ लगा के खजुआवत बाड़ी कहवा हाथ लगा के देवराचन से खारा से खूबे मजा मारेली भैया के तनिको नहीं पाजरा सटेली देवराचन से खारा से खूबे मजा मारेली भैया के तनिको नहीं पाजरा सटेली सटी सटी के मजा लेत बाड़ी खेत में जाके सटी सटी के मजा लेत बाड़ी खेत में जाके खजुआवत बाड़ी कहाँ